सत्कार कतो शेरला डाके कोनी के नाराज वेजा, तमेर हनु भी आशीर्वाद मळेवा। शेर कतरा लोक छ, महाराष्ट्राती कतरा देवेले छ, तेलंगाणाती कतरा छ, एक बार से ध्यानेती सांभळो। अन कीर्तनकार महाराजेर भी टेम वेरी छ, ओन भी औरंगाबाद जायेर छ। ये सारू थोडा सांभळे, पछ ओन भी तम आशीर्वाद देणो। महाराज हनु आचो र, गोरमाटी केतो र, कोरेम भी केतो र। रेंडू भाषा लागता है ना। मराठी కూడా, హిందీ కూడా, మొత్తం కూడా కీర్తన చేశాడు కాబట్టి పిలుస్తున్నాము. అట్లానే మనం కూడా అందరూ ఇటువంటి మనిషికి ఆశీర్వాదం ఉండాలి అనేది అందరూ ప్రార్థన చేయాలి. जय सेवालाल। ध्यान देन सांभळो। आपण मंदिरे सारू आपण त्रिशूल फाटा, यंत्र तंत्र त्रिशूल फाटा सारू आपण तेलंगाणार बाई, अजी महाराष्ट्र बाईनो हंदुती वजगोण मदत कीदी जगोण, आपण तेलंगाणाती 680 बाई मनक्या मदत कीदी, 1100 1100। और साथोसाथ महाराष्ट्राती 100 मनक्या बाई वो मदत कीदी छ। आपण यंत्र तंत्र त्रिशूले सारू तेलंगाणाती 680 मनक्या बाई मनक्या मदत कीदी, झंडून जोर से एकना ताळीती सत्कार। और साथोसाथ महाराष्ट्राती बाई लोक 100 मनक्या कोई मदत हंदुनी हाते ताळी। एक छटाक न घबराणो, तू काई कुकड़ी कोनी, खा जाय तो काटा। हिम्मत रखाणो, हे केरी हिम्मत चुकावत। घबरा पर जा बोलो, काई कुकड़ी छी, काटा खा जाय तो। आपण आज यो जे प्रोग्रामेर मदत कीदे जगोण, प्रोग्रामेर दाता छे जगोण, एक एक नाम बोलतो छूं। ओ के नाम केदू छूं, लास्ट से एक ताळीती सत्कार करना। जाधव टोप्या नायक, सन ऑफ हीरामन, सीताराम तांडा, चपटा के। 1,25,151 रुपया मदत कीदो छे भैया। और साथोसाथ अजमेरा लावण्याबाई रवि नायक, टीचर, शिवार संजू तांडा, कोंडापूर, 1,10,000 हंदूर सामती मदत हो। और साथोसाथ राठोड जयपाल, सन ऑफ खिम्या नायक, कामजीपूर तांडा, ओर सामती 50,000 मदत दिनो। और साथोसाथ मोड लक्ष्मीबाई, शंकर नायक, तुर्कापल्ली तांडा, वोई 50,000 मदत दिने। और साथोसाथ जाधव मानसिंग महाराज, हंगेरग्या परशुराम तांडा, 50,000 मदत कीदो छे भैया। कडावत अनुषाबाई, शंकर नायक, तुर्कापल्ली तांडा, 68,000 मदत कीदे छे भी। और साथे साथ कर्रा गंगाराम, वेंकटापुर तांडा, वोई भी 50,000 मदत कीदो छे। और साथोसाथ बाणोत लक्ष्मण, लक्ष्मीबाई शंकर, तुर्कापल्ली तांडा, 50,000 मदत कीदो छे भी। और साथोसाथ मूड गणपति, सन ऑफ भिक्या नायक, तुर्कापल्ली तांडा, 11,000 मदत कीदो छे। अबे मदत कीदे दाता छे क्षेत्र। और साथोसाथ कळसे और साथोसाथ कळसेर चार मनक्या मदत कीदे। आपण अभी फुफरकाड़े और कळसे छे, वो चार मनक्या भळन मदत कीदे। वडत्या घमसीबाई सीता नायक, तुर्कापल्ली तांडा, 21,000। कर्रा मोतीराम, सन ऑफ गुंड्या नायक, चल्लागिद्दी तांडा, 21,000। राठोड सजनीबाई गोपाल, मलपरेगडी तांडा, 20,000। कोला सोबीबाई गणपति, नागापुर तांडा, 18,000। और साथोसाथ ये आज यो जो प्रोग्राम सारू अन्नदान दिने जकोण से बिहार राठोड सीताराम, police constable school तांडा, हुकी दिनो बिहार। और साथोसाथ तुर्कापल्ली तांडा ती 27 मनक्या से भळन 33,400 रुपया अन्नदान साकार कीदे छे। और साथोसाथ जाधव राजू, सन ऑफ मारुति, अकलाई तांडा चपटा, 7,410 रुपया दिनो। राठोड देवीसिंग, सन ऑफ अमरा नायक, स्कूल तांडा, 5,000 दिनो। पिरला तांडेवाळ भळन एक, वो 5,900 70 रुपया दिने अन्नदाने। नागापूर तांडा खोला धुमा नायक, ऊ नायक 20 किलो घी दिनो, होमेम सेवेन दिने जो कुटुंबेर, सतांडे। और साथो साथ नागापूर खोला फूलसिंग 10 किलो घी ती मदत किदो छे भी। जाधव रवि रामनु नागापूर तांडा, वोई 6000 रुपया मदत दिनो। जाधव सेवाळ, नागापूर तांडेर जाधव सेवाळ से भरण 8000 मदत किदे छे अन्नदाने। देगावत सुभाष सन्ना बालू नायक कामजीपूर तांडा, वोई भी अन्नदाने सारू तरकारी से तरकारी दिनो। और साथो साथ देवला नायक सन्ना माणिक नायक नमलामेटू दुब्बा तांडा, वोई अन्नदाने 4900 रुपया अन्नदान। सेवेन एकदा हंदून से ताळती सत्कार। हेलो। काई 10 मिनट बोलू काई, मैं तू काई बात है? अब महाराज तो कीर्तन करना को, पर 10 मिनट बातें करूँ का, काई भूख लागी से? जोरे बोलो बा। हाँ? आपणेन जगद्गुरु सेवालाल महाराज येर आशीर्वाद साथ, असे प्रकारे तपस्वी रावराव महाराज येर आशीर्वाद साथ, असे प्रकारे आपणे हरेक समाज, हिंदू समाजेम साधु संत छ, ए पूरे साधु संतेर आशीर्वाद साथ। असे प्रकारे सारी देशे प्रपंच चलाव मान शक्ति महादेवी आदिशक्तिर आशीर्वाद साथ, असे प्रकारे भारेती भी आए हुए भजनकारी, गायक, जो आपण पुजारी, जो लीडर लोग, जो आपणी भेने, जो जाबर्स, जो ये पूरे लोग भी, अंदून भी भगवान आदिशक्तिर आशीर्वाद छ। अन जो हरेक लोग आठ दनेर आंगेती जो मजूरी करे, कोई कोई मजूरी करतो, ये कोई खड़ साफ किदे, कोई काटा साफ किदे, ये लोगून भी आदिशक्ति आशीर्वाद रखाड़ा। असे प्रकारे दी दनेती लोग न सो जो काम करे टगाफोर, कतो अन्नदानेर बारी, अंदून भी आदिशक्ति आशीर्वाद रखाड़ा। अन अन्नदान भी कर मिले, कोई सेर दिने भी, आदो सेर दिने भी, कोई चावल दिने भी, कोई गहूं दिने भी, केर सारू ये समाजेन सेवेन करन खाया, कीर्तन सांभळ्या, अन आपण भी हुशार व्या केन सेवेन किदे, तमेन सेन भी आशीर्वाद ईश्वर आदिशक्तिर जबाई करो। जो 11,101 बाई माणस राते ती पूजा के, अतरी बाई माणस वेजाज वाळी पूजा व्यावो। पण एरमाई जो आपणी भेने कितीक महाराज हमेन असो एक चिताणी करेर ता, एक चिताणी करेर, सेवा करेर, अपशब्द करेर केते आपणी भेने, तो म बोलो तो 250 टनेर त्रिशूळ तमार हातेर 1000 वरस तमार याद रह जाए, असो काम कर्या के हम कोशिश कीते भाई। जो आपणी भेने वातरा मदत कीधी आणि केनी देव पसंद छे जको मदत कीधी कोनी। भूत पसंद छे जको मदत कीधी कोनी, देव पसंद छे जको करना। येर अर्थ 52 भेरू 64 योगिनी शक्ति, 10 महाविद्या, ई अवतार, ये जो एक टेमे दाना खपाई जको शक्ति, यंत्र तंत्र शक्ति पूरो प्रसन्न वेन स्थापित वेगी मार भाई बंधु। या महाराज केरो तो मरे या तमरो या कोई राजा करो नी को अपने पीढ़ी। तम क्यों महाराज तंत्र कतो काई? सारी देशेम कतरी मूर्ति बेसारे चाहू, सारी शक्ति समाळे वाळी यंत्र, वो यंत्र शक्ति काल भैरव ये से पूरे स्थापित छ। तम केन लग जाए महाराज, बकराज काटो तो सही का, बकरा काट या मत काट, नारळ भी फोड़ो तो तार इच्छा पूर्ण करेवाळा शक्ति ये जागे प्राण भेज भाई बंधु ध्यान करो। विश्वास रखाणो, विश्वास इतनी मोटो छ। जो ये अन्नदान जो 10 आदमी कोई 15 आदमी भळन कर मिले, नाम आशीर्वाद ईश्वर आदिशक्ति जबाई पर। जो 11,101 बाई माणस राते ती पूजा के, अतरी बाई माणस वेजाज वाळी पूजा व्यावो। पण एरमाई जो आपणी भेने कितीक महाराज हमेन असो एक चिताणी करेर ता, एक चिताणी करेर, सेवा करेर, अपशब्द करेर केते आपणी भेने, तो म बोलो तो 250 टनेर त्रिशूळ तमार हातेर 1000 वरस तमार याद रह जाए, असो काम कर्या के हम कोशिश कीते भाई। जो आपणी भेने वातरा मदत कीदी आणि केनी देव पसंत छे जको मदत कीदी कोनी। भूत पसंत छे जको मदत कीदी कोनी, देव पसंत जको करणार। येर अर्थ 52 भेरू, 64 योगिनी शक्ति, 10 महाविद्या, ये अवतार, ये जो एक टाइमे दाना खपाई जको शक्ति, यंत्र तंत्र शक्ति, पूरो प्रसन्न वेन स्थापित वेगी छ मार भाईबंद। या महाराज केरो तो मरेल या तमरो या कोई राता करो नी को, पण पीढ़ी तम कियो महाराज तंत्र कतो काई? सारी देशेम कतरी मूर्ति बेसारे चाऊ, सारी शक्ति समाळेवाळी यंत्र, वो यंत्र शक्ति काल भैरव ऐसे पूरे स्थापित छ। तम केन लग जाए महाराज, बकराज काटो तो साई ना, बकरा काट या मत काट, नारळ भी फोड़ो तो तार इच्छा पूर्ण करेवाळा शक्ति ये जागे पर बेसगी भाईबंद, ध्यान करो। विश्वास रखाणो, विश्वास इतनी मोटो छ। जो ये अन्नदान जो 10 आदमी कोई 15 आदमी भळन कर मेले, नाम लिदे कोनी के तम नाराज हो जाए। नामेर काई गरज छे, मंजूर की शक्ति मंजूर कर लेती। बेईमान हम बोलिया महाराज लोग, बेईमान लोग बोली, पण ऊपरे वाळो बेईमान कनाई बोले नी, हिसाब मालिके कन पूरो वाळो छे भाईबंद। जो तमेन धन्यवाद देतो हो, मारी भेने मार भाईबंद, कोई रेगे भी रियो, केरी मनेम देर बीरा महाराज हमार भी हात होत रेणो, हमार भी नाम रेणो केन र, तो सवार आरीजे दितवारे लगा 4 संदू। कतरा? 1100 रुपया लगा मेली छो। नहीं तो लारती कियो की लोग नाराज वेन मुंडो मोड़े लग जातो रे, आपण भी दिने को। आपण काई पाप किले? पण तमेन 2-2.5 महिनाती समजान केरे, तम समजो तो कुण काई करी? काई जगदीश महाराज माते पर पाळे जाळो छे कोनी। ई पूरे कोर गोरून सायकारो वाळो शक्ति ये जागे पर छ मार भाईबंद, ध्यान रखे गोष्ट। ఇప్పుడు మన ఇక్కడ ప్రతి సమాజాలది కుల భేదం లేకుండా అందరికీ కూడా ఏం చెప్పడం అంటే దశమహాశక్తి అంటే మీకు అందరికీ తెలుస్తది. దుర్గాదేవి, మహాకాళి, ఈ యంత్ర తంత్ర శక్తి త్రిశూలం అనేది ఇక్కడ స్థాపన అయిపోయింది. కాబట్టి మీరు చెప్పగలరు, మహారాజ్ నువ్వు బంజారాలో మాట్లాడుతున్నావు, మాకు తెలుగులో ఏం చెప్పగలవు? అట్లా లేదు, మీరు 12 గంటల రాత్రి కూడా మాకు వచ్చి లేపితే మేము సాయం చేయడానికి, మీకు మద్దతు చేయడానికి మేము తయారు ఉన్నాం. नाराज కావద్దు। आप लोग आया है, कहाँ से भी दूर से लोग आया है, आप लोग ऐसा नहीं बोलेंगे कि महाराज आप लोग बंजारा में बोल दिया, तेलुगु में बोल दिया, हमारे कुछ समझ में नहीं आ रहा। जो आप लोग मदद किया है वो ईश्वर जरूर लिख के रखेंगे, आपको कृपा जरूर कर सकता है। आप सब लोग का, ये बंजारा समाज बोल के नहीं, सब समाज को, समाज के लिए आदि शक्ति यहाँ पर प्रसन्न होके बिठाया है। वो शक्ति आप लोग को सबको आशीर्वाद देने वाली है। तम केन लग जाए महाराज, एमएस के नाव। कन्नड, कन्नड बरल्ल री नमग। ಹೆಚ್ಚಿಗ ಕನ್ನಡ ಬರಲ್ದು। ನಿಮ್ಮೆಲ್ಲವರ ಆಶೀರ್ವಾದ, ಎಲ್ಲವರ ದೇವಿ ಆದಿಶಕ್ತಿ ಆದ, ಎಲ್ಲವರ ಆಶೀರ್ವಾದ ಆದಿಶಕ್ತಿ कांयकणो आयनी कन्नड मन सेन देवा। కాబట్టి మన తెలుగు వాళ్ళు కూడా ఎక్కువ ప్రచారం ఏమైపోయిందంటే ఇది బంజారా సమాజ్ది ఉన్నది. ఒక సన్యాసి అంటే ఎవరిది బంజారా సమాజ్ది ఉండదు, అందరు సమాజ్కుని తీసుకొని నడిచే పని మాది ఉన్న దేశంలో అర్థం చేసుకోవాలి. 600 కిలోమీటర్ నుంచి వచ్చి పబ్లిక్ ఎందుకు వచ్చిర్రు? ఏం బంజారా సమాజం ఉన్నారా? మరాఠా సమాజ్ ఉన్నారు, బుద్ధ సమాజ్ ఉన్నారు, ముస్లిమ్స్ ఉన్నారు. ఎందుకు మనం భేదభావ చేయం? మన నారాయణఖేడ్ ప్రాంతంలో ఇక్కడే నడుస్తుంది మహారాజ్ బంజారా సమాజం ఉంది. కాబట్టి ఇవన్నీ నెత్తిలకెళ్ళి తీసేసి ఈ శక్తి పీఠ అనేది మన అందరిది ఉన్నది. నా తాతాది మందిరం కాదు, మన అందరిది మందిరం ఉన్నది. కాబట్టి మనం అందరం కలిసి సేవ చేయడానికి కోషిష్ చేయండి. नहीं तो तम अनु केलियो, कु केरो छी महाराज, शेर छी, कोर, गोर, मुसलमान, बुद्ध, कोई भी आओ, ओर सारू शक्ति तैयार रस मदद करे। भेदभाव मत करो, मार बदनाम मत करो। जगदीश महाराज अनु केवो के हमेन एक दुख लागच, 11,000 भेने अतरी लोग वेती आपणे जेर माई खाली 600 भेने। हम तो एक वणा मुंडी हेट करी दे बा। ये काई लोग सर भी गवर्नमेंट सेवा बयान भी फसाते का बराबर काई को हमें लागे लागू मने। कतरा लोग छा, और अवड़ा कार्य अगर किदो तो 1 करोड़ काम पूरो कतरा मंडप लाग जाए, कतरा लोग आते को। म चमगो बा, कु चमगो कि ये लोग हनु धोखो दे दी केतानी जोको म एक दाड़े कार्यक्रम बगाड़े लगड़े छे। महाराज दर तीन दाड़े कार्यक्रम वेतो, पण हमें डर लागो बा, केन मालम ये लोग अवड़ा लोग छे जोको लोग खाली 800 वेगे, तो ये लोग केन मालम मन गाड़ देवाळ कती केतानी मारा साहेब एक दाड़े कार्यक्रम बगाड़े छे। तो समाजेर वात छ शेर। तेलुगु मन अंदरती विषय सुनादी। ముంగట నడిపించి వెంట నుంచి గోలి కొట్టడం మన హిందూ ధర్మంలో కూడా చాలా మంది ఉన్నారు. कतो हनु चलो, ये सारू एक दाडे रकाडेचा, आंगेर सासराच कोरेनी गोर भाई। कुण घालाची छेद वो टपाल। घसेन घालेणो। आवडा सेवा करे तो कडाई घसेन लोक रेनी। तीन दाडे कार्यक्रम किदे तो कडाई घसाडे, एक दाडा घसे लोकन बारेर माई कोई छे। जे सारू मको एक दाडेर माई कतराई ना दान करो, घालो, खाले तो जादर बा। महाराज भी धोळो धोळो कडाई। फायनल पर गेला हो जगदीश महाराज भी कडाई भांडा घसी पण एक दाडे कार्यक्रम करो। जय सेवालाल, जय भवानी। आज वजी भी क्या छो महाराज कते लगा ई काम? कम से कम ई काम आहे अभी 35-40 लाख ताणी। पण तम किदे जको मदत कम से कम 7 लाख का 8 लाख ताणी किदे जो। पण तम क्यों महाराज खूब हालेची। म तमेर पहला भी को तो मारकन काई छे, पण मारकन ये गाडी चोन वेच्यान बांध्या। समाजेर कल्याण। समाज ढोको देरो तो हम समाजेन ढोको दानी। समाज ढोको अगर देरो तो समाजेन हम ढोको दानी। एक जगदीश महाराजन एक गाडी जायती काय नी, लाखों लोगों कल्याण वा जेर सारू हम कोशिश करे करिया वाजे। तम क्यों महाराज गाडी केर छ, गाडी कोई भी दिने भी। म पहलाच को तो ई गाडी मारकन रखोनी, टेम आयो तो म वो लगाड़ दी के। अब टेम आवगी छ, हम तो काई मजूर करे जाळा कोनी, केरी पिसा लेवाळा कोनी। पण गाडी वेचना क्या, काई पिसा छ जको भरपाई कर दिया, लोगों कल्याण में काम कर दिया। क्या रे फकीर तो बेफिकीर, मन काई चिंता भी छे, दुख भी छे भाई। तम क्यों महाराज गाडी वेचना कन के पर परे छी, मन शौक छ चाले। केर माई दम री जको मन कति कितना भजन ले जाए तो वो आदमी ले जाए, और गाडी लाए, किराए ती ले जाए, ले जाए। पण समाज कल्याण सारू आपण काई नाराज वे छे, तम मन धोको दे रे कि हम तमेन धोको दानी। कसे? हनुच वात। जे सारू वाते पर ध्यान रखाणो। अन वजी भी लोगों चर्चा घण काई समारोह पर काई, महाराज तार गुरु कुण छे, घणे लोग पूछे छे। काई गुरु मेरे न्यूज पर काई समाज केतो रोज महाराज तार गुरु कुण छे? काई बंगडी पेरले फरो काई देशे? बंगडी पेरले फरो तो महाराज बोलो देशे। हनु छे गुरु भी छे। कतरा गुरु मन चेला बण के के ये भी सांभळो न हसो थोडे बड़ा। हसलो कतोच कळत तमे। मुंगीर महाराज सेन मालम छे। मुंगीर महाराज कळच काई? मुंगीर महाराज कतो तू मार चेला बण, तोन असो चेला बणाई। कला वो सेती मोटो महाराज करी। मको महाराज तारो चेला मत, अन म तार चेला बणेवाळो छे। बोलो जगदीश्वर नंद महाराज की जय। मला नागुटार महाराज मालमच तमेन। ऊ केना को जगदीश महाराज तू मारो शिष्य बण। मको कसे? ऊ केन लगो श्रीशैलमेन मेलु जुगला तोन असो चेला बणायो। तो नाम जय जयकार जाय। म मलाना गुटा महाराजन को महाराज म दर्शन आयो तार चेला बणेवाळो छेनी। तमेन कतोच कळच नी, झूठ तो करू नी ना। वजी बज आपण महाराज कन बे, सगरा महाराज कन बी गे। देवदास महाराज तो मालम छे तमेन, हिरकपल्ली। ये महाराज मतलब दीक्षा घाल मेलो तो हनुमान दर्शन करे, हनुमान को मा, मन भी महाराज बणेल छे। वो केन लगे ते 21 वर्ष लागत करावो। म केलो समझगो 21 वर्ष, म तो तयार छू, मन 21 वर्ष लागेनी, एक दी वर्ष में महाराज बणी मुको। वजी लोग बोले ते महाराज कलावो तू रामराव महाराज एर चेला बण। मको म बणेवाळो छे, म बणी वो पाकडी वाळो। रामराव महाराज एर चेला बण के ते मनो, मको म बणोनी, म रामराव महाराज एर चेला कोनी, म संत सेवालाल महारुद्र अवतार भगवानेर बणसी। मा पर घणा लोग अरे केर चेला, एर चेला, ओर चेला, म चेला छू ओर भाई। जे सारू भजना मत करो। से गुरुन सत्कार करू छू, सम्मान करू छू, अंदुर मर्यादा छू, दुष्पणा म अंदुर चेला। अंदुर नाम ले सकिया, आचो काम करे मेले, पण म चेला काशीर माई जान बणो छू, मन कळ जगू। म बणो जको चेला, मार गुरु जो छे काशीर माई जान म बणो छू, अन म मानू छू सेवा भायान ज्यादा ती ज्यादा ध्यान रखाड़े कोशिश करो भाई बंधु। मन तो छाणो पड़ो। लोकस महाराज गुरु के छानो बाद में काई करे पचानो जो, म तो सेवड़ी फरो तो। जो म काशीर माई बणो छू संन्यासी, जो म वो जागे पर बणन आया छू, मार काई तो ट्रीटमेंट छे, मार म लेमेलो छू, तम नाराज वेर छे तो हनु केन लग जाय महाराज, ई काई करू छे। माती वजू को तमार सेवा करियो, पण तम हमा पर नाराज मत हो। वजी भी तम कतोच कळस तमेन, कति भी मार जे फोटो लगाए तो मार फोटो पाड़ पाड़ भी फेंका रे छो। कसे? हमेन काई समजेनी, हम खुशीम छा बा। फोटोन फाडा होता, पण मार आत्मा तम काई कर सको नी, ध्यान रखाडे गोष्ट। तमेन मालूम छ, बाबूसिंग महाराजेर हमार काई लढाई छ काई? छे। शेखर महाराजेर मार काई लढाई छ काई? छे। आलादुर्गे कने आतो शेखर महाराज, मार बॅनर काढ कचर, यादी चोर महाराज चला फेक दे। मार बॅनर काढन आलादुर्गे तांडे साम वो बॅनर फेक दे आणि पछ बोल गणे। अशा प्रकारे तुळजापूर भवानी साम घालले ते मार फोटो। फोटो को तो काई भगवान केन कोनी, एक गुरु छ मारे। तो शेखर महाराज होत भी केला होता जी चोर महाराज येर फोटो काढन फेको। तोज म भोग लगाडे आऊं छू। मन काई नाराज छे, कोण खोदे खड्डा उनुज गिरे खड्डा में। झगडो छे काई बंदा, म वरच बघतो छू, पण आप केर केर मनेम काई चालू हम काई करिया। बाबूसिंग महाराज येता है तो आपण कते ये जागे पर मेदक, वो केन लगो का जगदीश महाराजेर फोटो जे घाले का लागो तो म वोत आयेवाळो छेनी। पछ म तो मार जिंदगी केरी फोटो फेको मती भा। पण मार फोटो अगर फेकरे हुए तो म हसतो छू कसे? मन खुशी वाटाच, ये चरित्रार माई नाम लखातो रे, म काई कर सकू नी मार भाई बंधू। संत संत मीदा कोपम पडेल, हसरो होता, ये संतना सरे। ये संतना सरे, नी सेवा नू छे, ना सेवा नेंजे साई म्हणतो। आणि संत संतला अगर झगडा नडसे म्हणतो, मनम संत कादो, मनम ओका दय्यम तो समान म्हणून अर्थम చేసుకుంటా। ये संतना सरे। ఒక మహారాజు ఉన్నాడంటే ఆయనతోనే అయినంత సేవ ఆయన చేయాలి, మనతోనే అయినంత సేవ మనం చేద్దాం. కానీ ఒకరి మీద ఒకరిని కోపం చేస్తే మనం మహారాజ్ ఎట్లా అయిపోయినాం మనం? మీరే చెప్పండి. మహారాజ్ గురించి కూడా కొద్ది ధర్మం గురించి చెప్తాను నేను. సన్యాసి అని చెప్పేస్తే ఎవడి పెళ్లికి కూడా పోవద్దు, దానికి సన్యాసి అంటారు. అర్థం చేసుకోవాలి, నారాజ్ కావద్దు. సన్యాసి మహారాజ్ అంటే ఏ పెళ్లికి గాని, చుట్టరికంకు గాని, ఇల్లు వాస్తుకు గాని, ఆయన హ్యాపీ బర్త్డే ఎప్పుడు కూడా చేయవద్దు. ఆయన చేయకపోతేనే ఆయన సన్యాసి, లేకపోతే ఆయన సన్యాసి కానే కాదు. तमेन कळीच काई वाते? म महाराज बणगो, म काई तमार वाया पर नाचू काई? पछ म महाराज रेगो काई? पछ महाराजे कन आशीर्वाद लो, पण तमार वाया पर म नाचू। कशाने बणो पछ महाराज एवढी घरे समोर। भाईबंद मेरे, महाराजेर हॅपी बर्थडे करणू चोको पुर्याला छू काई नको। कोनी, म एक तपस्वी छू, माती वजो तपस करन, मार म सेवा कर रो छू। या सेवा तेन चालवा, बडो। कीर्तनकार महाराज, ये लोकून येनून काईच फिलिंग घडचे एवढी। जरा खांडी काई भांडे, तो वांद्री काई मुंडो चढावा ते जन्नत चढावा मुंडो। फरन मंदिरे साम आयेवाळा छे। इदे फिलिंग चालू छे आपणे गव्हर्नमेंट तेलंगाणा माई। केनी काई भांडे दशे घणो आचो काम कर कर के, हा, हा, महाराज मन हनु केना बा। हा, हा, महाराज मन हनु भांड दिनो बा। कतो इदे येर माई गव्हर्नमेंट लार पडरे जो। तमेन कसेन भांडी मा? तमेन भांडन काई हमार बाल बच्चा छे पोषण ला। कोनी, तमेन मा गाळी दूचू, तम सदरो, तमार पिढी सदराव, अन धर्मे साम बडे पुश करो भाई बंधु बेने। म केरो छू ये वातन की आगेर साल ई वी या मत वी, नहीं तो रवि भिया केन लग जाय, मारा थोड़से लोक छे महाराज, येंदुन चोर कचलो। ये आज लगा 1 रुपया भी केरी खाते कोनी, येंदु पर मार विश्वास। आणि ये लोकून कचकी गलागो महाराजे लार छ जको बिगड़ा रे। महाराजे लार छ जको बिगड़ायनी, महाराज भी पिसा खायनी केरी, वो भी खायनी। कोई अन्नदान करो भी तो सो लोकू सारू खारे भी करन। पण लोक कचकी ये लोक लार छ जको लोक कला कतरा पिसा मार रे, ये बिगड़ा रे। आपणे कन छ, आपणे कन घमंड भरी दुसरेन मत को। आपण सदरा। म महाराज छू, म घर घर जान केवणो पडी काई? मंदिर छ, तारो देव छ, तू आजो लढाई मारन पूजा कर। पण येंदुर घरेन म जाणू। म जान केवणो को जाव भियाओ। आओ भेने। तो येर माई नाराज छ आपण गव्हर्नमेंट एवढी। हनु मत रो। आंगेर साल आता जात्रा वी, वो मत वी, मन काई गरज छे बात तमसे आचरो। असली रो, ई झंझट कसेन घालिया पजान बोलो। तमसे आचरो, आची बुद्धि सीख जाओ, अन सुधी वाटे चले जाओ। हमेन काई गरज छे लफड़ा घाले, चार चार दाड़ सोयरो, सोयरे छे, टेन्शनेर माई। आणि ये आताणी काई न काई उपटी भाटा फेक देने वाला। जगदीश महाराज गिटला जैसे, गटला जैसे, एम जैसे ना भया? बराबर छे काई वाते भेने? अन म वाया वाळेन भी कोचो येरा। मर्दा पर बकरा काटरे जेन भी वार नी दिनो छू काई के। आ 52 भेरू 64 योगणी शक्ती डिग्या। ये इलाकेर माई कोई भी अगर बकरा काटतो डिग्या तो ओर लिस्ट माकन आव जाय। तो जो 52 भेरू 64 योगणी शक्तीन म प्रार्थना कर दूं, तमार घर माई खंगळ बंद करना की, खंगळ बंद। कळच काई वात है? कोई बकरा काटतो मार काने पर डिग्या, तो म तो काई केन होता नी, पण तू देख प्रसाद तोन कसे मिळस। अरे पांच प्रकारेर भोजन कर, मीठो कर, बोटीज खायरो तो बादे खाऊ कर, हमेन काई करे। पण लोक कच जगदीश महाराज भाई पर का खाय देरो कोनी हमेन। तम एकणा काटन देखो। अब मैं भी जरा तलवार आचो करना को छूं। तलवार कस काई? आचो पमरन मेल दिनो छूं तलवार, अब ई शक्ती छ। थोडा बहुत मार मरेर माई तम नाराज करियो तो तमार घरेर माई भूत प्रेत आई चुको। ई ध्यान रखाड़े कोशिश करो। बराबर छ काई? नहीं। चोरी चोरी ती भी खायो तम जार कटायो आया पर तो तमार प्रसाद पहिला तमेन मिळ जाय प्रसाद। कोई कोई नायक कारभारी कच काटरी न, कोनी मारा देखरो काटरी न। तार गलेन आव जाय उचित दम पकड़। अरे जीभेर रुचि मत दे, पीढ़ी नाश मत कर। पीढ़ी सदा आपणो समाज घणो लार छ। 0 पॉइंट पर छ तेलंगाना, 0। तम केरे हो हम बहादुर छा, कोई बहादुर छे, तम 0 पॉइंट पर छो तेलंगाना म्हणजे 0 पॉइंट। कसे? येंदून सत्ता बेसेर मालम छे, येंदून कीर्तन सांभळेर मालम छे, येंदूर मर्जी माय तो बेसा, नहीं तो न बेसा, ये लोग शिंदी पी पीन, दारू पी पीन बर्बाद छे। रिसाव लोगुन हजार काम छोड़ द, कत्ती कीर्तन भी मज कोनी, कोई महाराज करे तो कीर्तन सांभळ। तोन बुद्धि ज्ञान अक्कल आय, तार बाल बच्चा छे। अब बाई कच का छोरा दसेक पिलंड र, शिंदी पिलंड र। विचार करला बाई, तार हाल काई हो छे। छोरान शिंदी परारी छे, एवढा वडा छचारो पिलंड र, दसेको पिला। तमार किडनी न वेचना को तो मनान पूछो तम बादे में ध्यान रखो। याडी कच का छोरीन बेटा दसेक लेला नी, लेला नी। हनु मत करो, मार भेने तम माऊली समान छो, माऊली न्यारो। बाल बच्चान आचो शिक्षण दो, पढ़ाई पढ़ाओ, और तम तो शिंदी पी पीन परेशान होगे, छोरी छचारू मत सिखाओ। पण लोक कटाळा आवो चेर माई से नाराज होगे काई? जय सेवालाल। मा पर नाराज नी होणो, मा कार वेचरो न वो और पिसा बांधरो। केर? हम जो थोडा फसगे छा कसे, अन कोई महाराज केरो जो पहिला वचन देर छे, महाराज बणतो तो कडक बणे। फसगे जो को आदमीन भरोसो देन काट जो करच लोक गुरु। जे सारू नाराज मत हो, कार काई मार बापेर कोनी हो। कार एक आदमी अनादान दिनो तो, वो कार साट नाक्या, साट नाक्या छेळी साट हाटे। अन ओर पिसा भरती करन तमारो आचो वीजू कोशिश करे करिया। घबरा मत। ई शब्द बोलतो हुयो, से महाराजेर बारे में को नाराज मत हो। मन के पर रिसे, नहीं तो ले जान चाड़ी एवढी थोडी लगाड़ा घणे बेटे छे भाई। हेलो, हनु केरो तो चलो। एर माई बेटे, बेटेरी पार्टी भारी। हनु केरो तो हेलो। पण मन केती भी डर छे, कसेन मा अन्याय छे, हमें डर कजगुरी नी भाई बंधु। ये वाते पर ध्यान दो, देखेरो दिखायेरो कम करो, लिंबू तिंदू चाबेरो कम करो, मंदळा बांधेरो कम करो। तमार माई दम अगर रतो आदिशक्ति जगदंबा सेवाभायान भरोसो करो, केरी लिंबू तिंदू कुछ लागेवाळो छे मार भाई बंधु ध्यान दो। हम रिया न रिया, तमार बुद्धि बराबर लगाड़ो। आपण देश वेगो तो डाकीस। म तो महाराज लोकुन कूचू, तमेन कळतोच कोरबा, नहीं तो तमार पीढ़ी नरकेर माई जाय। तू दग अगर रो, अन तू डाकीच कर मेलेच केना कोन, ऊ दगेर माई मरगी तो ऊ पाप तोन लागे। तोन कळा तो कर, न कळा तो ये जिगरे मजोने तो तार पीढ़ी नाश मत कर। भाई बंध भेने, ई आचो छे, देखेरो दिखायेरो आचो छे, कळा तो कर, न कळा तो गच्च बेस। शेर ऊपर ईश्वरी हाथ रेणो, ई शेर केतो यो, प्रसाद भी मेलो छे, जेवणे, हाँ, महाराष्ट्र वाळो तम नाराज मत हो कि महाराज हमें दर्शन दिलो बोले। ये अतरा लोग मार टांगे तोड़न मेल दिलो। कतरा लोग छे देखो, मन तबियत भी बराबर छे। तमेन आशीर्वाद आदिशक्ति रखाड़ा, कृपा करा, वो मालिक तमा पर आशीर्वाद। हमार बदनाम करेर कोशिश मत करो। तम आचे रो, हमेन तबियत खराब वेगी जना हम 22 महिना 10 दन देशे फरे ते, चार राज्यर माई, तो थोड़ा नशेर इन्फेक्शन आवगो चालेर माई, कोई बाटी दिने न कोई दिने कोनी। कोई बाटी दिने, कोई दिने कोनी, ओर माई थोड़ा इफेक्ट वेमेलो छ हमेन थोड़ा, तो वो हमार कर्मेरो फळ काई छ को, पण तमार तम आचेरो, हमेन तो लागच पछ ये लोकुन काई रेणो पाप छ भैया। लोक छ, महाराज शिकेम चले गेच, तमार बुद्धि देखन चले गेच। लोक ढेडियाम चले गेच, तमार बुद्धि खराब छ जना चले गेच। महाराज दुसरे समाजेम भळगे, कशेन तमार बुद्धि राक्षसी सरी बुद्धि छ थोड़से लोकूर, जेर सारू ये केन लगे कि ये गोरमाटी रेन भी काई फायदो छेनी, जेर सारू दुसरी जातेर माई चले गेच लोक मार भाई बंध यार करो। हमारी मनेम हनू जाव जे लोक असे काई छ ये पब्लिक। अर तमार तम चालो, आचेरो, केरी महाराजेर बदनाम मत करो। जय सेवालाल। जोरेती बोलो। हाँ, चालो, जोरेती बोलो, जय सेवालाल। कुछ दम छे। जय सेवालाल। येर माई 14 तारीखे रॅली गेजो, कुण कुण छो बार हात पाडा बता दो। अरे स्वतः याडी वेचना के जेर समान छ तमार। 15 फेब्रुवारी जयंती मनाया छोड़ दे, तम 14 मनाया, तम लोग स्वतः याडीन एक बाजार में ले जान बेचरे जेर सरी गोरमाटी लोग छोड़ दे। मानस लोग सारी देश जयंती 15 मनाव जना ये 14। अरे शरम आया तो भाई, हमारी इज्जत मत करो देशेर भाई। से लोग मनाव जयंती 15 जना, कोई 14, कोई 21, कोई 22। अरे राक्षसी औलाद मत बनो। शाबाश, हम धर्मेन यार बड़े खुश करो भाई। मन केर छ 14 तारीखेर जयंती कर रही है, महाराष्ट्र ने भी ढोर भी नहीं। चारो खाओ ढोर, बळद, वन चारो भी घाले आपण बराबर खायला जाय, पण ये ढोर तो भी ढोर बराबर छ काई बात? 15 करो, तमार माई हिम्मत, अगर हिम्मत र, तार ताणे तू अन्नदान कर, अन तार माई हिम्मत न तो एक ना थोड़े गच्च बेस। 14, 21, 26 जयंती किदे तो तू गोरमाटी कोनी, ताती गधा तो भी देन सर्वा के मला ध्यान कडे दुष्ट भाई। कोण पाप करछ, वोरला लोक हसत भाई। सेवाभायार पिसा कोण घालच मालूम छ तमेन? सेवाभायार पिसा आरेच काई जयंती, आरे कोणती? कोण खावो? तमेन से मालम। पण तमार नीत एवढी खराब छ, तमेन कोण खाव जेन वारे वालो। सेवाभायार पिसा पुरवेन लोकून जयंती। असे लोक गोरमाटी छ रे भिया, हसाबेती चालो, मार भेने हमेन भांडरो केर मत को, मत सजो को बात करो छु। से आचेरो, तमार तांडेम तम जयंती करो, तांडेम जमरो कोते ना पोड़ा गच्चा बेटो, पण लढाई मत कर लो। नहीं तो जगदीश महाराज अंगार घालू की हो तम लोग, म घालू नी, मन काई करायचे। अन अंगार घालो तो सोपा अंगार रेनी महाराज करो तो एरा। अंगार कदो को छोटा रेनी बस। महाराज एक आदमी केन लगो, महाराज तू खालो छी भरी छी। हांडी कलाव, कलाव हांडी, ई भर छ क खाली छ। मको थोड़से लफर छ। जो आपणे केर छ, धड़ाधड़ काम छ हमारो धर्मेस सारू जो तम एक रो, प्रसाद खाओ, केर मनेम छ जको खाओ, केर मनेम छ जको मत खाओ, मन काई करे। भूखे रे तो रो, खा रे तो खाओ। ये आशीर्वाद तमेन से भगवान केतो व्यो, चॅनल वाळा तम कतरा भी चॅनल वाळा है, तमेन आशीर्वाद याडी सामने री, तमे भी आपको चॅनल आंग छोड़ेर कोशिश करो, नहीं तो जगदीश महाराज घणो आकरी छे के करो जे भाषण कम करो। जगदीश महाराज घणो भांडस बड़ा। हाँ, म भांडेन पैदा व्यो छूं धर्मेस। ये सारो चॅनल वाळा, तमे भी गांजो सिंधी मत पियो, चॅनल वाळा। नहीं तो तमार खिचड़ी निकळ जाय। खिचड़ी कळच काई? जो चॅनल वाळा दारू सिंधी न पिणो, तम अगर बराबर रे, तो तमार बाल भी धक्को लाग सके नी, ध्यान रखाड़े कोशिश करो भाई। भजन बोले वाळा अगर सिंधी दारू पिलेन भजन बोले, तम भजनकार कोनी, तमाती ढोर तो भी नहीं सके, समझ करो, ढोर। हनु भांड जना जो लोक मा पर नाराज। भजन बोले वाळा लोक दारू पिले पिले ना, ओ, काई फरक हो? तो ना मारू, तो ना मारू, दारू ना मारू। पेटर नाही बनो। अरे भजन बोलस तो तू छोड़ दे पहिला। तू छोड़ दिनो तो ताती 10 आदमी सर जाव। तू दारू पी दो तो ताती हैवान लोक ठीक चला, ध्यान रखाड़े कोशिश कर। तो हक मारू सगुणा माया, दारू कच मार पेटे माया। हसाबेती रो, तम दारू मत पियो, तम बोलो, भजन अच्छा। तमाती 10 लोक 100% सुधरेवाळ। अब तम दारू सिद्धी पियो तो जान कती पुरण बरो, हमेन काई करे? हम काई करे आओ? जय सेवालाल। अब तमे भांडो जेर बदले भी, भांडो जेर बदले भी आदिशक्ति की आशीर्वाद द। आणि ये भी एक बात याद रखा लेणो, कोई कोई लोक मार फोटो घाले घाले परत घणो वाईट काम करे छे। स्वतः मार भाई भी काई रे। तम कियो महाराज, तार भाई छ कच, हम काई न करणू काई, वो टांगे तोड़ा। न्याय करो, अन्याय मत करो। मारो भाई छ पाप करो तो ओन हम काई आरती उतारे, काई आरती ओवाळो साहेब आगे। तमार माई दम र, मार भाई रे, मार याडी रे, मार भेन रे, ओन शिक्षा असो दो, तो ओन देखन चार लोक सदरे, कुछ करी भाई बंद त्यार। हनु बोलच लो, मार भाई देखो नी, म केरी मुंडो देखो नी। महाराज हमेन केर छ, लोक कच जगदीश महाराज तारो एवढा मोठो नाम छ, तू भाई परान काई मदत करेस नी काई? म मदत करू नी, वो मजुरी करणो आणि वो कष्टा करन खाणो। म आंदोलन मदत करेन संन्यासी बणो कोनती, म सारी समाजेन मदत करेन तमेन भी शेर बरोबर दिखेस। हनु पुछरे मन लोक महाराष्ट्र, जना म को मार जो भेन छ भांडा घसरी छ। मोठे लोकोर हातेट भांडा घसन बचरी छ, ई बराबर छ। मग वो बोले, कू मेहनत करीस भाई। सारे आंदो घरेर माई जान भांडा घसरी भी मेहनत करी, मेहनत छू। मन पोसू पोसू काई, मन लुट्याळो महाराज छे, मन पोसू। दुसरे भाईपणा साथ भी, आंदून भी केरो छू, 100 रुपयार मजुरी करो ना आछे बचो, हमा पर आधार पडेर काई गरज छे। म तमेन पोसेन कोनी आय, म शेर माती तम भी अतरा शेर लोक अतरा वाट बतायला छू, वाट बतातो नी भाई। भवानी माता की। ये वाते पर ध्यान दो। अन मारी भेने तमे भी शरम मत करो काम करे। भांडा घसो, मोरी साफ करो, मजुरी करन बचो, नहीं तो आराम बेटरे वाली सर। हम कुछ काम करिया। पिसा काई नाना देनी आपणा ऊपर आवा भगवान। काम करे जेर बाद पिसा है। माटी लोकुन बी केरो छू, तमे भी काम करो, 100 रुपया छोड़ो मत, मजुरी करो बचो, नहीं तो सोनो खोदेर लार ढासेन लग जाए। गठड़ी, गठड़ी, गठड़ी। एर घरेम गडो, ओर घरेम गडो, केरी घरेम गडो होती। केर किस्मतेम रे ओर ऑटोमेटिक मळी, केरी सोने लार मत जाओ। समझन चालो। जय सेवालाल। अब आराम से खा लो हुग्गी। अन तमे धन्यवाद दूं छू। दर्शन कोण कोण लो, वो यंत्र शक्ति कन आपणी भेने कतरी छ हळद छांड दो, खाली हळद, हळद। खाली हळद छांड दो, अन कोशिश तमार असा बेती रो, नहीं तो सवार खावरे बकरा काटने क्यों तुम लोग। सवार मत करो, तमारी इच्छा कनाई देखो। जय सेवालाल। अब उठ जाओ, अन आराम से जान खाओ धान।